ॿिए पासे अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सॼी सिंध जी गौसपुर वासियुनि बि पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाध खे रद्द करे छॾियो आहे। इन हवाले सां शहरन आवाज़ टीवी जे रिपोर्टर बरकत भैया सां कहिड़ा वीचार वंडिया आहिनि, अचो त ॾिसूं। कोई वफ़ाक़ सरकार जो असां ग़रीबनि जे मथां जेको उघरा वारनि जेको बम किरायो आहे, पेट्रोल जी जेकी महांगाई इंतहाई दर्जे खां वधीक, हिकु त जेके असां ग़रीब माण्हू जो जेके आम वारी वारी जेके शयूं आहिनि, दाल चीनी खंडु वग़ैरह उनजा हथरादू रोड एतिरा आहिनि, पर हीउ जेको पीटीआई जो कोई वॾो अहम इशू वरी फ़ैसिलो महीने सिर जेको चेंज करे थी, ऐं उघरा वारनि खे बि थोरो मिली जुली करे हिकिड़ो सालस तौर जो कमु थियो आहे। इन जे करे जेकॾहिं असां ग़रीब माण्हू खे एतिरो तंग कयो त पोइ असां ग़रीब माण्हू मजबूर थी करे रोडनि ते निकिरींदासीं। वफ़ाक़ हुकूमत असांजे मथां पेट्रोल चाढ़े करे बम गिरियो आहे। असां मिसकिन ग़रीब माण्हू आहियूं, हर रोज़ कमाइण वारा, हर रोज़ खाइण वारा। असांखे 400 रुपया तारीख़ आहे, 400 ते कमायूं, खाऊं, पंहिंजा बचा पालियूं, पंहिंजा बचा पढ़ायूं, असां काॾे वञूं। वफ़ाक़ असांजे मथां वॾी नाइंसाफ़ी कई आहे, असां इंसाफ़ कयो वञे। वफ़ाक़ वारनि जेको ही पेट्रोल में अघु जेको वधायो आहे त ॾाढे जेका त इहो ग़लति अमल आहे। असां हुकूमत खां मुतालबो कयूं था त ख़ुदारा पंहिंजो इहो बयानु वापसि वरितो वञे। अघु में ई जेको आहे सो महांगाई में उनजी चेल चिॿी थी वई। हाणे वरी जेको ही वफ़ाक़ हुकूमत ऐं ओघरा वारनि मिली भगत करे हे पेट्रोल जे अघ में वाध कई आहे त ग़रीब अवाम काॾे वञे। जेको रोज़ कमाए रोज़ खाइण वारो माण्हू ही हेॾो सारी जेका महांगाई जो बम किराए वियो आहे। असां वफ़ाक़ हुकूमत ऐं ओघरा वारनि खे अपील था कयूं त पंहिंजो ही जेको पेट्रोल जी वाध वारो फ़ैसिलो कयो अथनि इहो वापसि वरितो वञे। पेट्रोल बुरान आख़िर ग़रीब अवाम वञे काॾे? ग़रीब अवाम जे लाइ त जीअण जंजाल करे छॾियो अथनि। हे रोज़ ॾियाड़ी कमाइण वारा माण्हू सॼी मुसीबतनि में पियल आहिनि। ग़रीब वञे तो अञा ग़रीब थींदो, अमीर वञे तो अञा अमीर थींदो। हे चवनि था नएं पाकिस्तान में तब्दीली आहे, त तब्दीली कहिड़ी आहे? तब्दीली असांखे ॿुधाइनि त सही, हिकिड़ी शइ जी तब्दीली आई आहे त पोइ ठीकु आहे, अवाम उन लाइ इंतज़ारु करे। हे तब्दीली न आहे, हे बर्बादी आहे। हे नओं पाकिस्तान न आहे, हे तबाही जो पाकिस्तान आहे। असांखे बहितर हो त पुराणो पाकिस्तान। पुराणे पाकिस्तान में सभु शइ त कंट्रोल हेठि त हुई न। रुपयो वधे पियो, 2 रुपये थियो, हिकु धक धक में 5 रुपया 10 रुपया पेट्रोल। हे मुसीबत बि छा आहे? काॾे वञे ग़रीब अवाम? हे सॼो कुझु चकर थिए थो न, सॼो पंहिंजे जेब भरण जे लाइ, ईंदड़ इलेक्शन जी तयारी जे लाइ। ईंदड़ इलेक्शन में उहो पंहिंजा कार्टून पैसनि जा भरे वेही रहंदा, पोइ जीअं आसानी सां उहो पैसा ख़र्च करे इलेक्शन खटे सघनि। हाणे तेल विझायूं या गाॾियूं हलायूं? ग़रीब माण्हू वेंदा आहियूं, रोज़गार कंदा आहियूं, काठड़ियूं कंदा आहियूं, उहो पेट पालींदा आहियूं। तेल विझायूं, ग़रीब सॼो असांजो वेंदा तेल वारा खाई। पोइ असां ग़रीब काॾे वञूं? अबा मरूं या बचूं? महिरबानी करे इहो तेल नथो वञे। 400 रुपया असांजी ॾियाड़ी कमायूं था, उहे 400 रुपया मोटरसाइकिल में तेल विझरायूं या सब्ज़ी वठूं घर जी या पाण खाऊं। आख़िर काॾे वञूं असां?